दुर्गा मैया की जय, माता गौरी की जय, शीतला मैया की जय, सातों बहिनवार की जय, नौ देवी दुर्गा की जय। तो ये गुरु बहिना सब, गुरु भाई सब, आज हम जौन आप लोगन के कथा सुनावे जातनी। अगर हमार कथा आप लोगन के पसंद आवे और ओकर रहस्य आप लोगन के जाने के बाटे तो पूरा अंत तक आप लोग कथा के जरूर सुनम और आप कमेंट बॉक्स में जय दुर्गा मैया जरूर लिखम। साथ ही साथ अगर हमार आप लोगन के कथा पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब भी जरूर कर दें। तो ये कथा के पूरा अंत तक जरूर सुनम, काहे कि दुर्गा मैया के कथा आवे। आप लोग पूरा अंत तक जरूर सुनम और हमके प्रेम भाव से आशीर्वाद दें। तो ये गुरु बहिना गुरु भाई सब, एक गाँव में एगो बूढ़ी रहत रहली और उनका 2 गो लइके रहने। पढ़ा लिखा के खूब बढ़िया वो लोगन के अच्छा से बुद्धि ज्ञान देले रहली। और जब बढ़न हो गइल बा लोग तो बूढ़ी अपने दोनों बेटन के शादी कई देले बाड़ी। और शादी कइला के बाद से दोनों पतोही आइल बाड़ी जब घरे, तो बड़ी जने रहली और छोटी जने। लेकिन समय बीतले के बाद का भइल बाटे कि जो बूढ़ी रहली अब वो मर गइल बाड़ी। जब मर गइली तो ये दोनों जने अलग अलग हो गइल बा लोग। जब अलग अलग हो गइल बा लोग तो जो छोट उनकर रहने, मतलब दोनों भाई रहल लोग, तो जो छोट भाई रहने वो बूढ़ी के जो छोट बेटा रहने वो कम पैसा कमात रहने और जो बड़ बेटा रहने वो बहुत पैसा कमा। उनके भगवान आगे रहे बढ़ंतिए करत जा। लेकिन छोट बेटा जो रहने उहो के उसे कम ना रहने। लेकिन समय ऐसन बदलल बाटे कि उनके घर में एको अनाज जो कहल जाला, एको मुट्ठी अनाज खाए के नहीं रह गइल। बेचारा समय के बदलाव से बहुत परेशान रहने, लेकिन भगवान के लिखल लेख केहू मिटा ना सकेला गुरु बहिना सब। अब का भइल बाटे कि वो बूढ़ी के जो बड़ पतोई रहली, वो बूढ़ी जब मर गइल बाड़ी तो अलग अलग हो गइल बा लोग। तो जो बड़की पतोहिया रहली वो 9 दिन के, जैसे नवरातन आइल बाटे, इहे नवरातन आइल चैत के, और 9 दिन के व्रत कैली। 9 दिन के व्रत कैले बाड़ी और रोज अपने पूजा पाठ करें और माता दुर्गा के फल प्रसाद जो भी मिले चढ़ावे। चढ़ावला के बाद से का होखे कि जो छोटकी उनका देवरान रहली तो सग बहिन रहली, छोटकी देवरानिया उनकर सग बहिन रहली, यानी कि दोनों भाई के शादी दोनों बहिन से भइल रहा। लेकिन कबो झूठऊ जो कहल जाला गुरु बहिना सबकी प्रसादिया भुला के भी अपने बहिन के घर में ना खाए के कि उनका लइके खा ले। वो बेचारी इधर उधर से मांग चोंग के लावे खा और अपने बहिन की यहाँ, लेकिन वो बेचारी मांग ना पावे, काहे कि कबो देबे ना करे। अब का भइल बाटे कि नवरातन भूखल रहली और जब 9वां दिने भइल बाटे, मतलब 9वां लास्ट दिने आइल बाटे, तो लास्ट दिने सबके घरे कही गइल बाड़ी खाए के। जो लइके बच्चे आवे ना, 9 देवी कन्या जो आवेला लोग, सबके घरे खाए के खाना खियाई रहली, जो छोहारी खियावल जाला। वो छोहारी खाटी का भइल बाटे कि उनका छोटकी जो बहिन रहली, देवरानी रहली, उनका दोनों लइके कहतने कि हमहू ए मम्मी उनके यहाँ जाइम खाए, हमके खाना चाहिए, हमके भूख लागल बाटे, हम जाइम खाए। कहतली उनका महतारी की ना जइया खाए, तू रहे दा हम तो ला दे। कहले बाने दोनों लइके ठीक बा। लेकिन तब वो जो कहल जाला लइकन के बुद्धि मनले ना बालो। जब लइके आइल बाने गांव के सब खाए उनके दुआरी पे, तो उ जो बूढ़ के बड़ पतोई रहली सबके खाना परोसत रहली। लेकिन जो 2 गो लइकवा रहने उनका देवरनिया के, उन्हों के देखले बाड़ी आ खाना तो दे देले बाड़ी, लेकिन मुंह टेढ़ क के चल गइल बाड़ी। अब सबके साथे कैसे वो सबके उठावे। और उनका महतारी जब आइल बाड़ी देखत तली खाना खात तो खुश तो भइल बाड़ी, लेकिन सोचत तली कि कैसे का कही। अब का भइल बाटे कि सबके खाना परोसाइल बा, सबके खाना देहले बाड़ी, सब लड़की खाता लो और उन्हों के लइके खात रहने। खैला के बाद से जो देवल जाला प्रसादी, सबके प्रसाद देहले बाड़ी, सबके सब कुछ दे के गोड़ ला के उनके विदा
कइले बाड़ी। ओकरे बाद का भइल बाटे कि उन्हों के लइके जो रहने वैसे ही बस जैसे भिखारी के हाथ में दान देवल जाला चाहे कुछ देवल जाला वही तरह दे के कहले बाड़ी जो अपने घरे। अब उनका महतारी सुनले बाड़ी और खूब मतलब अपने आप के जो कहल जाला कि सोचत रहली कि कौन ऐसा कर्म कइनी कि ऐसा दिन देखे के पड़ता। अब का भइल बाटे कैसे ही समय बीतत रहल। समय बीतल ई नवरातन चैत वाला बीतल बा। कुआर वाला जो नवरातन रहल ओकर सोचत रहली कि चल अब कुआर वाला आई तो में हम भूखम और माता दुर्गा के व्रत करम। अब माता दुर्गा हम पे सहारत जरूर हुई है। अब का भइल बाटे उनका छोटकी देवरान उस बूढ़ के जो बूढ़ी मोअल बाड़ी उनका छोट पतोही का सोचले बाड़ी कि अब की नवरातन आई कुआर वाला तो हमहू भूखम और माता जी से विनती करम। अब का भइल बाटे कि जब कुआर के नवरातन आइल बाटे तो अपने जेठानी से पूछले बाड़ी अपने दीदी से कि ये दीदी हमके बता देती कि आखिर नवरातन में का खाइल जाला और कौन चीज प्रसादी रखल जाला। अगर प्रसादी रखल जो होला और जौन रखाला उ सब हमके बता दे। तो कहत का बाड़ी उनका जेठान कि तुहरे लगे बटले का बा कि तू रखबू, तू जा वैसे ही भूखी रहिया। अब भूखला के बाद से जब वो 9वां दिने 10वीं दिने होई तो तू अपन पारण कर ले लिया। गांव के लइकन के तू का खिया पिया पैबू, कुछ ना खिया पिया पैबू। कहत अली उनका देवरान की ठीक बा दीदी लेकिन तब वो हमके बता दी का कइल जाला के तरह से प्रसाद रखल जाला। कहले बाड़ी ठीक बा। अब का बतौले रहली उनकर कि जइह त अपने पति से कह दिया कि उ थोड़ा सा ला के मछली थोड़े थोड़े 1 किलो मछली जैसे पूरा करे के बा। थोड़े थोड़े मछलिया तू रोज माता जी के प्रसादिया में धो दिया। अब प्रसादिया में धो के कपड़ा से उसके ढक दिया। अब कब्बो के उघरिया मत। जब 9वां दिने आई मतलब कि 9वां दिने नवरातन के आई तब जाके वो प्रसादी के उठाइया और एक के बार में सब थाल वही तरह रखत जाइया 9 दिन के। और वही में से जो 9 दिन वाला जो थाल रही उहे तू सबके खिया दिया और उहे तू अपनों के खैया घर पर सबके खिया पिया के तू आराम से प्रसाद ग्रहण कर लिया। कहले बाड़ी उनका देवरान ठीक बा। अभी बुद्धि ते दे देले रहली लेकिन जनते बानी गुड़ बहिना सबकी बहुत पाप कैले रहली लेकिन भगवान के देखावने कब पूरा अंत तक कथा सुनी तब मालूम चली। जब उनका छोट जो बहन रहली देवरानी 9 दिन के कुआर वाला नवरातन भूखल बाड़ी। अब भूखल बाड़ी पहला दिन जो भूखल रहली ए तरह ते उ हमेशा भूखले रहे, कबो खाए के मिले तो कबो ना मिले। अब नवरातन भूखल बाड़ी पहला दिने आ समय बीतता दिन बीतता लेकिन खाए के उनके कहीं से कुछ मिलल नहीं खे, ना फल ना कुछ ना। बेचारी एक दिन का कैले बाड़ी कि अपने पति से पहले दिने जौन बचल उचल रहल घर में अनाज जो मांग उंग के चाउर गेहूं आयल रहल वही के बेचवा देले बाड़ी। आ कहले बाड़ी कि ये मछली जइया ते ऐसे मछली खरीद के ले आइया। 1 किलो चाहिए, 1 किलो से बेसी ना चाहिए। कहले बाड़ी ठीक बा। उनका जो पति रहने कहले बाने कि ठीक बा हम जा तनी ले आए। 1 किलो मछली ले आइल बाने आ ले आ के का भइल बाटे कि ले आ के ओके पानी में डाल देले बाड़ी और सब जियत रहली। सब छोटकी मछलिया जियत रहली सबसे धरी अल्लाह के डाल के और उहे माता जी के प्रसादी में धैले बाड़ी थाली में आ धो के ढाक देले बाड़ी। जैसे जैसे उनका जेठान कहले रहले कि लाल कपड़ा से ढकत जाइया और रोज ओके उठाइया लेकिन उघार के देखिया मत और ओके उघार के तू देखिया मत। और तू जैसे भी रही जो भी रही 9वां दिन ओके दीह खइह पीहर ओसे लेकिन ओसे पहले प्रसाद के तू छुइया मत। अब का भइल बाटे कि रोज एक मुट्ठी मछली उठा के उनका जो देवरान रहली एकदम जो गरीब हो गई रहली एको अनाज ना रहल उनके घर में। वो बूढ़ के छोट पतोई का करत रहली कि रोज एक मुट्ठी मछलिया धरे प्रसादी में ढाक के धो दे और माता जी से कहे सच्चे मन से कि हमके
जौन व्रत कइले बानी, जौन विनती करतनी है माता जी पुरैया, और जो हमसे गलती भइल होके ओके क्षमा करिया। 9 दिने बेचारी 8वां दिने ले एत से कइले बाड़ी, आ 9वां दिने का भइल बाटे कि का कइले बाड़ी। ओ दिने 9वां दिने जितना बचल रहल सब ले जाके माता दुर्गा के चढ़ा देले बाड़ी। चढ़ावला के बाद से सोचत तली कि अब कौन चीज अब लइकन के खियाएम। गांव भर कह के आई रहली 9 लड़किन के, और एगो भैरव जी के कह के आयल रहली। अब सोचत तली कि का करी, कि कौन तरह खियाएम। फिर सोचले बाड़ी कि चल रोज जन प्रसादिया चढ़ावत रहनी है वही प्रसादिया के हम खिया देम। पतरौली में रखले रहली, और पतरौली ओ दिने उखड़ले नहीं खी। सब वही तरह 9 दिन के 9 पतरौली भइल रहल, और 9 पतरौली में 9 गो प्रसादी, 9 तरह के प्रसाद भगवान जी यानी कि माता दुर्गा उनके ऊपर सहायता कैले बाड़ी। प्रसाद में जो रहल मछली चढ़ल ओ दिने 9वां दिने चढ़ौले बाड़ी। चढ़ौले के बाद से ओके खूब बढ़िया से 9वां दिने उठा के आ जितना लड़की आयल बाड़ी सबके खियौले बाड़ी, यानी कि बैठौले बाड़ी, या बैठा के उनका खूब आदर सत्कार कैले बाड़ी। आ सबके आगे एक गो पतरौली यानी कि पत्तल धैले बाड़ी, आ ध के आ कहले बाड़ी कि जब माता जी के नाम लेवल जाई, जयकारा बोलल जाई, तो ओकरे बाद आप सब ये पत्तल पर से ई जो कपड़ा डालल बाटे ओके हटाई। कहले बा लोग 9 जो कन्या आयल रहल लोग, आ साक्षात जो कहीं कि 9 कन्या 9 देवी आयल रहल लोग भैरव भैया के साथे। जब 9 जने आयल बा लोग आ गांव में सोचत तली कि तगला ता गांव से ही आयल बा लोग, सबका रूप पकड़ के आ गइल रहल लोग। अब का भइल बाटे कि जो 9 गो पतरौली रहल देले बाड़ी खाए के पतरौली में, और अनाज कोनो घर में से नहीं लेके आयल। सब चीज कहले बाड़ी कि देखी यही में बाटे खाए के सबकर सामान, केहू पहले ना हटाई। भगवान के नाम लेके यानी माता दुर्गा के नाम लेके, माता गौरी के नाम लेके पतरौली पर से कपड़ा हटावे के बा। अब सबके जब दे देले बाड़ी, पानी दे देले बाड़ी, सब कुछ हो गइल बा, तो कहतली कि सुनी अब माता दुर्गा के जयकारा लगावल जा और आप प्रसाद आप सब खाई। अब का भइल बाटे कि ओकरे बाद से जब जयकारा लगावल गइल बा कि माता दुर्गा की जय, जय जय जगदम्बे मैया की जय, साचे दरबार की जय, सातों बहिना की जय। ए तरह से कह के जयकारा लगावता लोग। लगौले के बाद का भइल बाटे कि जब हटावले बा लोग और हटा के जब खाइल शुरू कैले बा लोग, तो देखा तरी कि तो मछली हम धैले रहनी है, आ सब इ 9 जो कहल जाला कि बड़ो बीजन के प्रसादी हम आ गइल बाटे पत्तल में, और सब जने खाता लोग। आई जो बाड़ी उनका छोट बहू वो आश्चर्यचकित बाड़ी, उनका जो आदमी बाने वो आश्चर्यचकित बाने कि का भइल बाटे हमरे साथे, कि हम तो धैले रहनी प्रसाद में मछली, आई तो बड़ो बीजन के भोजन बन गइल बाटे। अब कुछ कहत नहीं खे लोग 9 कन्या से भैरव भैया से, कहता लोग कि खाई जितना चाहिए आप लोगन खाई। अब जितना खाता लोग उतने में अब वो लोग के भर पेट एकदम पेट भर गइल रहल। कहता लोग कि ना चाची अब कुछ ना खाई, अब हमारा पेट भर गइल बा, हम कुछ ना खाई। अब सोचत अली प्रसाद में कौन चीज देवल जा, तो प्रसाद में जब सोचत अली का देवल जा, तो गइल बाड़ी माता दुर्गा के सामने, और जौन थोड़ा सा में से प्रसादिया गिर गइल रहल, वही गिरल का प्रसादिया उठौले बाड़ी, तो देखत अली कि में खूब ढेर साला अलग से जो कहल जाला कि प्रसाद हो गइल बाटे। अब ओके उठा के और चद्दर के नीचे से यानी कि कपड़ा के नीचे से सबके एक हक मुट्ठी देत रहली थरिया में से प्रसाद देले बाड़ी। सब जने खुश भइल बालो, और सबके पैसा जो कहल जाला कि देवे के चाहे 9 देवी के और उनके भैरव भैया के, तो उल्टा का कैले बाड़ी माता रानी कि 1 रुपया के सिक्का दे के गइल बा लोग। 9 देवी लोग जब पैर छुअत रहली या कहले बाड़ी कि हमरे लगे जवन बा हम तौने खियौले बानी, सच्चे दिल से खियौले बानी, और जैसे भी बाटे जो हमार जो भी हमार मन्नत बाटे पूरा जरूर करम है माता रानी, और जन भूल चूक भइल होई क्षमा करो। इतने कह के सबसे विनती करत गईली, आ इनके अचरा में 1 रुपया जो
जो नौ देवी रहल लोग कहल लोग कि अचरा पसार हमन के तुआ के दे तनी के कह के रुपया उनके घरे मिलल रहल हवे। अब कहे लोग तो कहे का काहे कि मनुष्य के तन में आयल रहल लोग नौ देवी दुर्गा। एक कह के रुपया के सिक्का देले बा लोग, सिक्का दे के आ चल गइल बा लोग। 10 जने रहल लोग, यानी कि 9 देवी एगो भैरव भैया 10 रुपया देहले बा लोग। 10 रुपया जुटा के जब के इकट्ठा क के धैले बाड़ी आ ध के ओके खूब बढ़िया से एगो पतुकी में ध देली। कहली कि अब इहे पैसा के इतने हमन के खाइम पियम आराम से रहल जाई। अब का भइल बाटे कि ओके दे देले बाड़ी आ सब जने खात पियत जो कहल जाला कि जब दूसर दिने दसवीं के दिने इनके पारण कैले के समय भइल बा तो सोचतली एगो रुपया निकाली और दे दी कि जाए एमे से कुछ कुछ सामान ले आई और कुछ खाना बना ली सादा। ते हम जो पारण कैले बानी, अरे जो पारण करे के बाटे हमके 9 दिन के उ पारण हम कली। अब का कैले बाड़ी जो घैली में धैले रहली उमे से एगो रुपया निकलले बाड़ी और निकाल के आ जैसे देवे जातली या फिर ढाके जातली तो देखत बाड़ी कोमे ढेर सारा सोना जेवरात गहना गुड़िया सब हो गइल। अब का भइल बाटे कि देख के इतना आश्चर्यचकित हो गइल बाड़ी आ कहतली अपने पति से कि अच्छा है देखी कितना ढेर सारा हो गइल बाटे में का बाटे। ओकरे बाद का कैले बाड़ी कहतली कि जाई सामान लेके आई आ देखी इतना सारा सोना जेवरात गहना गुड़िया भइल बाटे। ओकरे बाद का कैले बाड़ी अपने पति के बहुत सारा ढेर सोना चांदी देके पैसा मंगौले बाड़ी, घर दुआर बनवली, सब कुछ भइल बा। अब उनका जो जेठानी रहली बहिन देख के आश्चर्यचकित हो गईली कि अरे एकरे लगे कहाँ से आ गई। अब का भइल बाटे कि उनका जो बहिन रहली कहली कि हम जाई तो देखी आई कैसे इतना हो गइल बाटे, इतना आगे रहे कैसे बढ़ गईली। अब का भइल बाटे कि अब उन्ने से गइल बाड़ी अपने बहन के घरे पूछले बाड़ी अपने छोटे देवरान से कैसे का कैलियो कितना धन भइल है। कहतली कि जैसे जैसे तू बतौले रहलू है वैसे ही हम सब कैनी है। इहो अब सोचली अब चैत वाला नवरातन आई तो हमहू करम तो हमहू के भगवान हमरे घरे आई हैं और यही तरह से सब कुछ हमारियो खूब अच्छा हो जाए। अब इनके मन में लालच आइल बा। इहो जब चैत के नवरातन आइल बा तो बुढ़िया के जो बड़ पतोई रहली जैसे जैसे कहले रहली अपने बहन को वैसे ही कैले बाड़ी। और जब 9वां दिन भइल बाटे एकदम गरीबे नियर रहल बाड़ी, सब कुछ त्याग वाग के। और 9वां दिन जब खाना लेके अपने जो पत्तल में धैले रहली मछरिया ओके दे तली लइकन के 9 देवी के खाए के और माता जी के और भैरव भैया के। तो देखत का बा लोग कि जयकारा लगौले बा लोग। जयकारा लगौले के बाद से जैसे हटावता लोग अब मछली थरिया में से कूदतिया। अब मछली जब कूदल बाती 9 देवी जो रहली भैरव भैया रहने सब जने खड़ा हो गइल बा लोग। आ खड़ा भइला के बाद से लगल लोग कहे कि ऐसा तू काहे गलती कैलू है, तू जानत रहलू है, तू सब जानबूझ के कैलू है। ऐसा पाप देहले बा लोग। ओकरे बाद से देहले के बाद से वो लोग चल गइल बा लोग। फिर से ही अपने बहन के यहाँ गइली कहली कि ते हमसे झूठ बोल ले, देख हमरे साथे का भइल बाटे, हम लंगर हो गइल बानी, हमार पति आन्हर हो गइल बाने, लइके बच्चे ऐसन हो गइल बाने, ते काहे ऐसन कहले है। तो कहतली कि जैसे तू बतौलू ए दीदी वैसे ही कैले रहनी और वैसे ही तो तुआ के बतौनी है तो तुआ के काहे ऐसन भइल है। तो ये गुरु बहिना जेकर मन साफ रहेला तो अगर थोड़ा सा भी प्रसाद चढ़ाई तो वो भगवान ग्रहण करिए। और जेकर मन ना साफ रही तो एक थरिया चढ़ाई तबो ना भगवानों के पूरा करिए। तो अगर हमारे कथा आप लोगन के पसंद आइल होके तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम और ज़्यादा से ज़्यादा शेयर भी। धन्यवाद।